बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। जय श्री राम मारो। जय श्री राम मारो थोडाच मुकाम, सुखरूप ले जायस मन निज धाम। अतरी मांगणी मांगा मेरे भाइयो। हा, धन संपत्ती तो सेज मांगरे छ, पण शेवटेरे क्षणे पर मारो काई विय ये हरद रकाडा, हरद हानू छेनी, मारकन खूप काई छ। म केन काई समजू छू, एक नवो पिसा वोत कामी आयेनी, कामी? कारण भारताचा सिक्का तिथं चालत नाही. वोन तो ये जीवेर पाणी करणो लागच, पाणी करणो। कारण शेवटेर जे संधी छ, शेवटेर जे गत्यंतर छ, अतरा सोपा छेनी, सोपा। बचपन तो चलोच जाव छ, जवानीम तो काई देखेरच काम छेनी, पण बुढापो खूप कठीणेर छ, कठीणेरो। बचपनो जवानीम कळो कोनी काई, अवगो बुढापो अब कोई छेनी साई। अब कळो जगे माई केरी कोई छेनी रे। जय श्री राम मारो। मनी बी जते लोगु जवान वेतो, वोते लोगु मनी काई कोनी वाटो। येरी चलो जाऊ करून कू म। पण अब असो वाटच की भगवान कुकरन काई जिंदगी जावं। कारण जगेर माई वातावरण असे असे तरार छ, रंगे ढंगे ती लोक मररे छ। बोलता बोलता चले जारे छ। कारण प्यारे सज्जनो, आपण ढेर केदाचा शेवटचा दिवस गोड व्हावा। पण कुकरन वच को? कारण ये आपणो उद्देश, हा, शेवट गोड व्हायच्या करतानी वाटच, पण से परमेश्वरेर हातेम छ, हातेर माई? परमेश्वरेर हातेम छ म्हणजे वोत काही डोनेशन चालेनी। प्यारे सज्जनो, वोन कामगिरी वताणो लागच। जना, हा, ऊ से वोर फैसला करच। कामगिरी, कामगिरी, मेरे भाइयो, जर स्वतः न कळती विय तो लारेर पुरावा लेणो लागच, पुरावा लेणो। ढेर वाटो गणगोत, वाडा गाडा मोठो, केरी कोई छेनी भडा पसारोच झूठो। मतलबी दुश्मन वेगे भाई भाई रे। ए भाई जय श्री राम मारो। हो। अतरा भला वेर बाद हो। शेवट कोई पकडे काई? पकडेनी। प्यारे सज्जनो, केरो तात्पर्य करतानी ये जीवनेरो तोल, ये जीवनेरो धोरण आचो चाय की शेवटेर तोल मारो जागे पर रही चाय करतानी आयुष्य कमी पडच, आयुष्य कमी। आपण गीदच बोलरे छा, तो अतरा भला डरकारे छा। कोनी काई? लोक ये जीवेर पाणी करनाके, हा, वलटे टंगे, दिलेर मास घुडकागला खागे, जेरो काई जमो कोनी, अन आपण दी चार भजन बोल दे म्हणजे समजावच काई? भजन म्हणजे नाद छ, नाद, छंद छ। आणि जीवन तरायेर वात वेगळी छ, जीवन तरायेर वात। भजन ई के सारू म्हणजे जनाच को भजन म्हणजे विचार छ, विचार। ई विचार कररे छा, विचार। जना ई विचार सुधे मार्गे ती निकळ जावच, जना वोन ऑटोमॅटिक केरी केर गरज छेनी, सुखरूप ले जावच, सुखरूप। आंब वाटो खरो तारे बिना कुण मारो। कन्यारी मोत बडा काळ हुबो वेरो। अतरा भला हुबे पण छोडायेनी। जय श्री राम मारो। ए, अब वाटो खरो तारे बिना मारो, ए, तारे बिना कोण मारो? कन्यारी मोत बडा काळ हुबो वेरो। अतरा भला हुबे पण छोडायेनी कोई रे। जय श्री राम मारो। अतरा भला से वेर बाद गणगोत, बेटी बेटा, मेरे भाइयो, कोई छोडायेन आंग हुबे कोनी हुए। कारण केर छ, जरी आपणेन न कळरी विय, मात्रम पण आपण लोकूर देखरे छा, लोकूरो। हा, भजनेन ही देणगी शानूबाई निवृत्ती पवार, बापूर बेटी, येनु सामती 51 रुपया, गांधी मोहन राठोड, बापूरो बेटा, येनु सामती 151 रुपया, पूनम विजय राठोड, बापूर पोती, येनु सामती 21 रुपया, रोहन विजय राठोड, बापूर पोतो, येनु सामती 21 रुपया, कृष्णा विजय राठोड, बापूर पोती, येनु सामती 11 रुपया, रामधन भीवशंग राठोड। अतरा बारीक नजरेती म का केरो छू? ई गाम मार जिवाळारो छ। ई गामच कोनी, ई परिसरच मार जिवाळार छ। पण रच काही काँग्रेसेर रच, काही भाजपेर रच। कोनी काई? हा, एक पक्षेर रेयनी नी। तो मेरे भाइयो, तो असे तरेर, पण मारो पक्ष एकच छ। मारो पक्ष एकच छ। कोई जरी विय तो म एकच मानू छू, कारण भगवंत एक छ, मनक्या एक छ। हा, मनक्या माई दुसरो मनक्या छेनी। कारण प्यारे सज्जनो, जसो म छू, वसे तम छो। तमार अन मार माई काही बदल छेनी। पण मेरे भाइयो, कोई देशे पुरता कळच केनी, गामे पुरता कळच केनी, घरे पुरता, असे तरार जेर जेर प्रीती छ। मात्रम पण जीवन एक छ। आणि जीवन आवडा कोई किंमतवान छ, ये जीवनेर किंमत करतू आयेनी, करतू। कारण करोडो रुपया दिया तरी हमारे मोहन सिंग भाऊन होटो लाद को तो होटो आयेनी, होटो। हनु केव कराचा हमदेर? एक जाग भजन चालरो, तेरवी भजन बोलरो। आणि म भगवानेन अरदास कीदो, परमेश्वर, जायवाळी आत्मान शांती देस आणि येच कुटुंबेम ओन पुन्हा जन्म देस। कोनी काई? जना ओर मोटो छोरा काई केचे, महाराज, तू काई केन उठो छी कला? नटकरन ओन काढे छ कला घरेर बार। आजी पुन्हा होटो कसेन बलारो छी? 2 वर्षेती बाजे बज हांगरो तो कलागो। कारण आपण कचा नी, ये से मारो छ। घर मारो, बेटा मार, बोडी मार, कोई छेनी। जते लगू बजेट बराबर छ, वते लगू सेच कच मारो। आणि बजेट जर खुटगो, कोई केरी छेनी मेरे भाइयो। जसो आये वसो जाणो लागच, जाणो। तरी कचा ई से मारो छ, ई से घर मारो घर। वात खरंच छ, मनक्यान घरच मारच। पण येर विचार आपण करानी। कारण प्यारे सज्जनो, केरो तात्पर्य, हा, जते लगू श्वास, वते लगू कीदो आस। अब छूटगो सुवास, लकडाव पडी लास। अतरा भला करताणी छूटे लागो देस रे। मारो। जीवन परदेशी छ आणि पामणो करताणी आता आय छ आणि ओर टाइम संपगो म्हणजे ऊ होटो जायवाळो छ, जाय। आणि ये कामगिरी जायेर आंगांग करणो लागच, जायेर आंगांग। मरे पर काई वेनी, काई। तमार सामू 13वी वचन, हमार सामू पाचवी वचन। कोनी काई? शेवटी राख वच, राख। अतरीक वस्तू कामी आयनी, कामी। कामी आयवाळ जे वस्तू छ मेरे भाइयो, जेन करणी कच, करणी, जेन कच गण, ईच कामी आयवाळो छ। अन ओज रूपेती तम हमनेन आठवण करेवाळ छ, आठवण। आखरी प्रभु बिना कोई छेनी साई। दास मोहन केरो अब सामळो से भाई। करो रे विचार अब मान जाओ कोई रे। जय श्री राम मारो। जय श्री राम मारो। जय श्री राम मारो। ई आपण वात वेगी, पण सुखरूप जाय सारू काई करणो लागेच। ई महत्वेर वात छ। प्यारे सज्जनो, आपणे मनेर तो चालेनी। आले देवाजीच्या मना, तिथं कोणाचा चालेना। कारण वोरे हातेम निस्ता फैसला छ, फैसला। आचे भलार निवड वच, निवड। पण से आचो भला आपणेनच करणो लागेच, आपणेन करणो। जू जेर आणि अमृत भगवानच किदो, पण जेरेती काई वच, अमृतेती काई वच, आपणेन कळी जाय, आपणेन। जेरेती मरच, अमृतेती तरच, अमृतेती। आणि ई निवड करे सारू मनक्यान मातो छ, मातो। पछ तरेर छ क मरेर छ। मेरे भाइयो, तरेर छ क मरेर छ। केरो तात्पर्य, प्रत्येकेरो उद्देश तरेरो छ, तरेरो। पण से मररे छ, से का? तरच केती ई वात कळेनी, करताणी मररे छ, मरच कोण? जेन कोईज आठवण करेनी, ऊ मनक्या मररो छ। पण जे मरन लोकोन आठवण कररे छ, ऊ तरगो। मेरे भाइयो, तरगो म्हणजे तू मरेज वाळो छेनी, हनु छेनी। मरण तो छ, राम मरगो, कृष्ण मरगो, सेवा भाया चलेगो, जेता भाया चलेगो। काल परम रामराव महाराज चलेगे, प्रेमदास महाराज चलेगे। मेरे भाइयो, पण जेर नाम लार छ, ओनच कच मनक्या तरगो। कारण प्यारे सज्जनो, तरे सारू प्रयत्न काई करणो लागच, तो आपणेन कळी जाय, आपणेन न कळो तो केनी तरी पूछी जाय, केनी तरी। पछ केन पूछी जाय, मेरे भाइयो, जेन कळच, ओन पूछणो, ओ मार्गेती चालणो, वो मनक्या तरे शिवाय रेनी, तरे शिवाय। ये हमारे रमेश महाराज। कुणसो महाराज? रमेश महाराज। मार पट्ट शिष्य आच। मारो पट्ट शिष्य आच, पण एकी वात मार मानेनी। हा, ई ओरो गुरु छ। कारण येनेर सामती 51 रुपया मंडळीन देणगी छ। कारण केरो छूं मेरे भाइयो, धन्यवाद। भगवान ओनेन आजीक ज्यादा ज्यादा पराव।